नए साल में असां हिकिड़ो इहो अज़म था करियूं त असांखे अहिड़ा अमल करणु खपनि जो असांजो घर महफ़ूज़ थिए, असांजी क़ौम महफ़ूज़ थिए, असांजी जेको आहे सो सिंध महफ़ूज़ थिए, असांजो मुल्क महफ़ूज़ थिए ऐं सॼी दुनिया महफ़ूज़ थिए। लतीफ़ साईं बि असांखे हिकिड़ो ख़्वाबु असांखे ॾेखारियो आहे जो तव्हां वटि अमन हुजे। अमन कीअं थींदो? जीअनि से संघार, जीअनि से संघार अॼे जनी घारियां, जनी संधी वार चोर न छोए वछड़ा। माना चोर खे ज़रूरत ई नथी, हिकु त हुजे ई न, पर जेकॾहिं आहे त अहिड़ो संघारो जेको आहे तव्हांजो निज़ाम हुजे, तव्हांजो सिस्टम हुजे जो चोर खे ज़रूरत न थिए तव्हांजे घर ॾांहुं ॾिसी सघे, तव्हांजे ढोर ॾांहुं ॾिसी सघे, तव्हांजी ॿनी न ॾिसी सघे। हाणे इहो असांखे अमन खपे थो। ऐं ॿियो ख़ुशहाली असांखे कहिड़ी खपे थी? जीअनि से संघार अॼे जनी घारियां, जनी संधा ॿार अठई पर अॻूं दर। माना अहिड़ो माहौल हुजे, माशी तौर ते बसि ख़ुशहाल आबाद हुअणु खपूं, सियासी तौर ते बसि जेको आहे संघारा हुअणु खपूं, सुठो निज़ाम हुअणु खपे, समाजी तौर ते बि असांजी उथी वेठी, असांजा रवैया, असांजा माण्हू, असांजो कल्चर उहो बि एॾो बहितरीनु हुजे जो जेको आहे असांजा ॿचिड़ा जेके ख़ुदा मोहम्मद ज़मा फरमाए थो उसर उभनि ॾांहुं, उसर उभनि ॾांहुं मथुर रही विञ में जुड़े जाइज़ न आहे कुलरे कटण ॾींहड़ा। इन जहालत मज़ा इन मां असांखे जान छॾाइणु खपे ऐं असांखे जेको आहे सो तरक़ी करणु खपे, असांखे तमीर करणु खपे। ऐं नए साल में असीं जेको आहे इहा उमेद था कयूं त असां जी सॼी क़ौम खे तब्दील थियणो पवंदो, तॾहिं ई असांजो सुठो समाज ठही सघंदो ऐं असां जेको आहे सो तरक़ी बि करे सघूं, असीं तमीर बि करे सघूं। इहा ई दुआ आहे। लतीफ़ साईं फरमाए थो जीअनि से संघार, जीअनि से संघार अॼे जनी घारियां, मान लहंदो सार विच विलीअ ॾींहं। जॾहिं अकेला थी वञूं, जॾहिं असांजा ॾुखिया ॾींहं अची वञनि, तॾहिं के अहिड़ा माण्हू, अहिड़ा यार, अहिड़ा बचा हुजनि जेके असांजी सार संभालंदा। इहो ई असांजो पैगाम आहे त भई पंहिंजो ख़्यालु रखिजो, पंहिंजे ॿचिड़नि जो ख़्यालु रखिजो ऐं पंहिंजे ओड़े पाड़े जो ख़्यालु रखिजो। ख़ुदा कंदो उमेदूं सुठियूं रखिजनि ऐं गुमान बि सुठा रखिजनि। असांखे उमेद आहे त हीउ जेको साल हूंदो असांजे लाइ तरक़ी ऐं तमीर जो साल हो।